कहाँ है चिट्टी? इधर, इधर, इधर। सीताराम, जय जोहार संगवारी हो, कैसे हो आप मन? बने बने हवा ना? आशा करत हूँ कि आप मन बहुत बढ़िया हो। हाँ बेटू, तो अभी शाम के टाइम हो हे, 6 बज के 41 मिनट हो हे। अउ हमन ह ना बस अभी जस्ट निकले हन घर से, अउ जात हन। कहाँ जाएंगे बेटा? कहाँ जाएंगे? मॉल और पार्क। मॉल और पार्क कहत हे, तो मॉल तो नहीं जा पान, लेकिन पार्क जरूर लेके जाहूँ। तो मॉल क्यों नहीं? मॉल क्यों नहीं? मॉल में क्या करेंगे बेटा? मॉल में पिक्चर देखेंगे। चल, फिर किसी दिन चलेंगे। तो अभी अंधेरा आ गई। मौसा जी के घर चलेंगे, वो लेके आएंगे। मजा आ रहा है। मोबाइल गिर जाएगा नहीं। लाइब्रेरी। वो कितना बड़ा है भाई, प्लेन। खिलौना ले ल बोलत हे। कैसे? देख, कैसे हाथ जोड़त हे, देख। आपके बर्थडे में लेंगे ना बेटा। अभी नहीं, उधर लेंगे, उधर। इनके खिलौना अच्छा नहीं रहा भाई। नहीं ना, अच्छा रहता नहीं, अच्छा वाला खिलौना लेंगे। कितने बार लिए हैं, टूट जाता है तुरंत का तुरंत। ऐसी हरकत मत करो, दूसरी जगह से लेंगे, चलो दुकान से लेंगे। मैं नहीं जाऊँ, मैं नहीं जाऊँ अब बार बार। कैसे ब्लर आत हे कैमरा। क्या? ओखर खिलौना ले जात हे। मैं नहीं जात हूँ, गुस्सा लगी देख के, मत ले कहा था तब बोले देख ना। तो अभी ना 8:20 हो चुके हैं और जीतू जी अभी आत हे। और घर में मोर कुछ काम नहीं होय, बर्तन, यहाँ तक कि मैं बर्तन भी नहीं धोए। और कैसे करबो, खाना बनाए के मन भी नहीं होथे। तो मोला बोलत रहिस हे कि चैनल बनाती है ना। सब्सक्राइबर मिल गए। हाँ। इसी नाम से हमारे परिवार से भी। यही के रही है ना? हाँ, हाँ। तो ये देखो, हमन गार्डन आ रहे हैं और संगवारी मन मिल गए। का नाम है आप मन के? संध्या। संध्या। आपके हस्बैंड? हाँ, मेरे हस्बैंड। देखो हमारे चैनल में। हाँ, हाँ, मैं हमेशा। अच्छा लगते हैं? हाँ, बहुत अच्छा। तो इतना लेट से आए तो आप लोग तो बंद हो गई गार्डन। अब मैं ऐसी एनिवर्सरी ना हमन के, इसीलिए। अच्छा, happy anniversary. Thank you, thank you, thank you. चलो, बहुत अच्छा लगिस मिल के। हाँ। चिंटू अभी खिलौना लेवाल गइस अपन डैड के साथ में। हाँ, तो मैं वहीं पर पहचान लिया, मालूम, मैं देखी हूँ चैनल में, हमेशा देखती हूँ करके। तो मम्मी, तो मैं बोलूँ, "अरे नहीं होई, कैसे भी, कैसे भी बोल देवे।" मैं तो नहीं, मैं पूछे में का है नहीं। हाँ, पूछे में का है, पहचाने में का है करके। तो ओहू ल मैं घुमाए बर ला रहे हूँ, घर में बोर होत रहिस तो। तुमन कहाँ रहते तो फिर? ये तो सरकंडा है मेरे। सरकंडा में ना? हाँ। हाँ। तो संगवारी हो, अच्छा लगिस, सब्सक्राइबर मिल गए तो। और अभी हमन ह देखत हन बाहर खाबो कि कहाँ खाबो नहीं पता। जीतू जी बोलत रहिस बाहर में ही खा लेबो इसे करके, लेकिन चिंटू ला आजकल बाहर के खाना पसंद नहीं है, तो हमन ह अगर खाबो भी ना तो सुरुचि नहीं जान, कहीं और जाबो। उहाँ के नहीं खायल करे चिंटू ह, काबर कि उहाँ एकदम सिंपल, एकदम कम मिर्ची मसाला वाला सब्जी मिलथे ना, तो ओला पसंद नहीं आए। एकदम ओला चटपटा टेस्टी वाला चाहिए रहिथे। तो मिलता हूँ आप मन से बाद में। मैं पता नहीं मोर आवाज़ ह आप मन तक पहुँचत हे कि नहीं, है ना, काबर कि मोला खुद से मोर आवाज़ एकदम कम कम लगत हे, प्यास लगत हे। और बॉटल ह जीतू के पास है, वो आही ना, ओखर बाद फिर पानी पीहूँ। ठीक संगवारी हो, मिलथन फिर बाद में। दिखा। दिखाओ क्या लिए। हैंडसम नहीं, नहीं डर्रा मैं तोर बंदूक ला, टूटहा फूटहा ले ले हवच। तुरंत 2 मिनट में तोड़ ही देंगे। सब्सक्राइबर मिले रहिस जी अभी मोला, सब्सक्राइबर मिले रहिस अभी। संध्या नाम बताइस हे, आज उनकर एनिवर्सरी रहिस हे। कहाँ चलेगा? कहाँ लेगबे? का खाबे बता? मोला आज तो अपन मन से खिला, आज मोर समझ नहीं आते कि का खाऊं। क्या खाएंगे बताओ ना, मोला उतना ज़्यादा भूख नहीं लगता। पानी दे पहले, सबसे पहले। ये अपन ऑफिस से पानी लेके आए हे फिल्टर। इधर आ, इधर आ, इधर आ। ये है खाली नाश्ता वाला, इधर आ। नाश्ता नहीं खाएंगे, खाएंगे तो कुछ खाना ही खाएंगे। तो पानी मिल चुके हैं। मम्मी, मुझे पानी। हाँ, पानी चाहिए। मेरा बंदूक पकड़ो। Hands up. ए हमर गन हे, हाँ जी। कंझट वाला। मैं जात हूँ सोल्जर बने, फौजी बनहूँ मैं। मैं फौजी बन जाऊँ बेटा, हैं? देश की रक्षा करूँगी, ठीक है? थाली खाओ, थाली आपका खाओ। ये बंदूक लेके थाली। कौन सा, वेज, नॉन वेज? वेज वाला, वेज, वेज खाना। का? चिंटू साइड, नॉन वेज खा। ए चिंटू, तू साइड हो ना बेटा। तो घर में आया था ना, घर में बना ले। अब बना दो। हाँ ना, घर में खा लेथन ना, बर्तन नहीं धोआ है। धोआ है, टेंशन नहीं। अभी सोचत विचारत हन, फिर फाइनल डिसीजन का होई बाद में बताबो। तो हमर दोनों सुवारी के चलत हे काम बुता। ए हेर पसीना। पसीना है मस्त फेस में। मोर मा। तो मैं है ना बर्तन ला धोत हूँ, उसका तन धोआ गई है, अभी थोड़ा सा बर्तन बचे हैं। जीतू जी है खाना बनाते हैं, है ना, दिखा देगा सब बना के। कोको is कुकरी। अब हाथ लगथे, हो गया, मोला लगत हे। मसाला भी रेडी हो। तो मैं जीतू जी ला thank you कहना चाहत हूँ। काबर? मोर हेल्प कर। हल्का से बचे हे कनिक। लगी। ये दे, ये काय है? समझ नहीं इस मोला। अरे वो सिंदूर गिरे। गुलाबी, गुलाबी। सिंदूर गिरे। तो संगवारी हो, अभी मैं ह किचन में आ चुके हूँ, कपड़ा चेंज कर लियो, बर्तन धुल चुके हैं, ये देखो। और एक बार मैं वीडियो बनात हूँ कहा था, और वीडियो बनाया है ना, तो फिर हर ऐप अपडेट हो चुके हैं, तो नया नया आथे ना, तो जल्दी समझ नहीं आए, ओकर वजह से फोटो खिंचा गिस। ये देखो, एती बर कोको सब्जी बनाथे। बाल वाला पूरा बेस। तू तो सोएगा क्या? चिंटू फिर आ गयो। आपके साथ सोऊंगा, चलो गई थे तो मैं अभी कहाँ सोऊँ, अभी तो खाना बनाथे। देखो टाइम हो गई है, 9:40 होथे। तो छत में कपड़ा है, ओला मैं जाता लेके आऊँ, सुखा रहे ओला, नहीं ला रहे हूँ, जाता लेके आऊँ तब तक सब्जी बन जाही। फिर मैं खाना खा लूँ।